सिंध के बाद पंजाब में भी बिजली बचत प्लान पर अमल दरामद का फैसला। वज़ीर आला पंजाब ने सूबे भर में रात 9 बजे बाजार और मार्केट्स बंद करने की मंजूरी दे दी है। ताजिर तंजीमों और चैम्बर से मुशावरत के बाद मंजूरी दी गई। फैसले का इत्तलाक 20 जून से होगा। नोटिफिकेशन जल्द जारी कर दिया जाएगा। लाहौर से ये रिपोर्ट देखिए। बिजली की बचत के लिए पंजाब में भी मार्केटें जल्द बंद करने का फैसला। वज़ीर आला पंजाब ने सूबा भर में रात 9 बजे बाजार और मार्केटें बंद करने की मंजूरी दे दी। वफाकी हुकूमत के बाद लाहौर समेत पंजाब भर में कमर्शियल फीडर्स रात 9 बजे के बाद बंद करने का फैसला किया गया है। पंजाब भर में रात 9 बजे बाजार बंद हो जाएंगे। 20 जून से प्लान पर अमल करने का फैसला कर लिया गया है। हफ्ते के रोज ताजिर बरादरी को कारोबार के औकात में खुसूसी रियायत दी जाएगी। ईद की शॉपिंग के लिए औकात कार की पॉलिसी का ताजिर बरादरी की मुशावरत से जायजा लिया जाएगा। फार्मेसी, बेकरीज और पेट्रोल पंप्स को इस्तिस्ना हासिल होगा। रेस्टोरेंट्स रात 11:30 बजे तक खुले रहेंगे। शादी हॉल रात 10 बजे तक खुले रहेंगे। पहले मरहले में ये पाबंदी 2 माह के लिए होगी। जुलाई अगस्त के बाद मजीद फैसला होगा। वजीर आला पंजाब ने मार्केटों और बाजारों के हवाले से फैसला ताजर तंजीमों के नुमाइंदों से मुलाकात के बाद किया। लाहौर में मजमूई तौर पर 63 मार्केट्स को बिजली की बचत के लिए बंद किया जाएगा। हुकूमती फैसले पर लाहौर के मुख्तलिफ बाजारों और मार्केट्स के सदूर और नायब सदर लाहौर चैम्बर ऑफ कॉमर्स हारिस अतीक कहते हैं, ताजिरों और हुकूमत को मिलकर चलना होगा। दुकानें बंद करने को तैयार हैं, लेकिन काम के औकात कार को लोड शेडिंग फ्री बनाया जाए। लाइट मिलनी चाहिए, ये ना और रात को 9 बजे मार्केट भी बंद करें और सारा दिन लाइट का भी ये हालात हो जो इस वक्त मार्केट में है। टाइम पे तो जो है ना अग्री जो है ना हम कर लेंगे लोगों को, और ना चाहते हुए भी, क्योंकि इस वक्त एनर्जी का क्राइसिस है। हम हुकूमत से साथ ये मुतालबा ज़रूर करेंगे कि अगर ताजिर बरादरी या बिज़नेस कम्युनिटी आपके साथ खड़े होने को तैयार है तो आपको भी उनके साथ खड़े होने को तैयार होना चाहिए, और उनको जो वर्किंग आवर्स है उसके अंदर लोड शेडिंग फ्री होनी चाहिए। ताजिर बरादरी का मानना है कि कौमी मफाद के फैसलों पर हुकूमत के साथ हैं। इस वक्त पेट्रोल और बिजली बचाना कौमी फरीजा भी है। दूसरी जानिब वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने कौम को फैटफ की शराइत पूरी होने पर मुबारकबाद दी है। टीम पाकिस्तान को मुबारक हो जिसने पाकिस्तान के लिए कामयाब काविश की। अपने बयान में वज़ीर आज़म ने कहा, ग्रे लिस्ट से पाकिस्तान का नाम निकलवाने की कौमी काविश करने वाली तमाम सिविल और मिलिट्री टीम को खिराज तहसीन पेश करते हैं। उन्होंने कहा, GHQ में आर्मी चीफ के कायम करदा कोर सेल ने पाकिस्तान की इस अहम कामयाबी में कलीदी किरदार अदा किया। शहबाज शरीफ ने वज़ीर ख़ारजा बिलावल भुट्टो को भी टेलीफोन किया। उन्होंने कहा, अहदाफ की तकमील पर वज़ारत ख़ारजा की पूरी टीम मुबारकबाद की मुस्तहिक है। उम्मीद है अक्टूबर में फैटफ टीम के दौरे के बाद पाकिस्तान का नाम ग्रे लिस्ट से निकल जाएगा। उधर साबिक़ गवर्नर सिंध इमरान इस्माइल ने कहा है कि इमरान खान की मेहनत के सबब पाकिस्तान वाइट लिस्ट में आएगा। 1.5 माह की हुकूमत बिलावजह क्रेडिट ले रही है। इम्पोर्टेड हुक्मरान पेट्रोल 270 रुपये लीटर करने वाले हैं। कीमतों में इजाफे के खिलाफ मुल्क की एहतजाज होगा। हलीम आदिल शेख ने कहा कि मुल्क में जो हो रहा है इसके जिम्मेदार सिर्फ शहबाज शरीफ नहीं बल्कि आसिफ अली जरदारी और बिलावल भुट्टो भी हैं। PTI रहनुमा कराची में न्यूज़ कॉन्फ्रेंस कर रहे थे। इमरान खान की हुकूमत ने 2 साल लगा के बड़ी मेहनत और तंदही के साथ 36 पॉइंट्स क्लियर किए जो फैटिव की ज़रूरत थी। इन्होंने तो 1.5 महीने में आके अभी तो फैटिव का इजलास भी नहीं हुआ, कुछ भी नहीं हुआ। ये अपना क्रेडिट ले रहे हैं कि जी हमने बड़ा अच्छा काम किया। खुशखबरी अब मिलने वाली है पाकिस्तानियों के, फैटिव से ग्रे लिस्ट से इमरान खान और उनकी टीम की मेहनत की वजह से पाकिस्तान निकल के वाइट लिस्ट में आ रहा है। 270 का करने जा रहे हैं पेट्रोल। ये पाकिस्तान तहरीक इंसाफ मुल्क गिर एहतजाज करने जा रही है जो कीमतें बढ़ी है महंगाई के ऊपर। ये पर्दों के पीछे बैठे हुए आसिफ जरदारी, बिलावल जरदारी और उसकी माफिया, अली बाबा और उसके 40 चोर जो समझ रहे हैं कि शायद कौम समझ रही है कि इस सारे गंद का जिम्मेदार शहबाज शरीफ, क्राइम मिनिस्टर, मुफ्ता और उसकी टीम है। नहीं, इस वक्त जो मुल्क में महंगाई है उसके पीछे आज जो कुछ मुल्क में हो रहा है उसका जिम्मेदार आसिफ जरदारी, बिलावल जरदारी और उसकी पूरी टीम भी है। साबिक सदर आसिफ जरदारी ने कहा है कि उन्हें हुकूमत करने का मौका मिला तो वो पाकिस्तान को 110 डिग्री बदल देंगे। आइंदा हुकूमत पीपल्स पार्टी की होगी। अनोखे लाडले की 4 साला पॉलिसियों के बाइस आज महंगाई हुई। बिलावल हाउस लाहौर में पीपल्स पार्टी के अहदेदारों और कारकुनों से खिताब करते हुए साबिक सदर का कहना था कि अब वो पंजाब में बैठेंगे और सबसे मिलकर काम करेंगे। ये कहना कि पंजाब और गिलगित बल्तिस्तान में पीपल्स पार्टी ख़त्म हो गई सफ़ेद झूठ है। उन्होंने कहा कि हमने अपनी सियासत कमज़ोर करके पाकिस्तान बचाने की कोशिश की।
چیئرمین تحریک انصاف عمران خان کا کہنا ہے کہ وہ قوم کے ساتھ مل کر کل آئندہ کے لاہ عمل کا فیصلہ کریں گے۔ اپنی جائیدادیں باہر رکھنے والوں کو عوام کی مشکلات، ملک کے مستقبل کی کوئی فکر نہیں۔ چیئرمین تحریک انصاف عمران خان کی زیر صدارت جماعتی ترجمانوں کا اہم اجلاس ہوا۔ فیکٹو رابطہ کمیٹی کے ارکان اور افسران کو خراج تحسین پیش کیا گیا۔ عمران خان نے کہا کہ لٹیروں نے اپنی تجوریاں بچانے کے لیے عوام پر مہنگائی کا عذاب نازل کر دیا۔ جائیدادیں باہر رکھنے والوں کو عوام کی کوئی فکر نہیں۔ کل کے احتجاج میں قوم کے ساتھ مل کر آئندہ کے لائحہ عمل کا فیصلہ کریں گے۔ کراچی کے ضمنی انتخابات میں الیکشن کمیشن کے کردار پر تشویش کا اظہار بھی کیا۔ مسلم لیگ نون کی نائب صدر مریم نواز نے کہا ہے کہ فتنہ خان کی جانب سے مہنگائی کے خلاف احتجاج کی کال دراصل ان کے اپنے خلاف احتجاج ہے۔ سابق وزیر اعظم عمران خان کے احتجاج کی کال پر مریم نواز نے اپنے ٹویٹ پہ لکھا کہ آج ہمیں جن پہاڑ جیسے مسائل کا سامنا ہے وہ فتنہ خان کے پیدا کردہ ہیں۔ مریم نواز نے کہا کہ جو بطور وزیر اعظم کہتا تھا کہ آلو پیاز کے ریٹ پتہ کرنے نہیں آیا، اس کو اچانک سب یاد آ گیا۔ اس سے بڑی منافقت کوئی نہیں ہے۔ اہم خبر دیں آپ کو، وزیر اعظم شہباز شریف کا آرمی چیف جنرل قمر جاوید باجوہ کو ٹیلی فون، فیٹف کی گرے لسٹ سے متعلق شرائط مکمل ہونے پر مبارکباد دی۔ وزیر اعظم نے جنرل ہیڈ کوارٹرز میں کور سیل کے قیام کے آرمی چیف کے فیصلے کو سراہا۔ کور سیل میں شامل سول اور ملٹری قیادت اور ٹیم کو شاباش دیتا ہوں، وزیر اعظم کی آرمی چیف سے گفتگو۔ تو اسی بارے مزید جان لیتے اپنے نمائندے یاسر ملک سے۔ جی یاسر، کیا اپڈیٹس ہیں آپ کے پاس؟ جی بالکل، وزیر اعظم شہباز شریف نے آرمی چیف جنرل قمر جاوید باجوہ کو ٹیلی فون کیا ہے اور فیٹف کی گرے لسٹ سے متعلق شرائط مکمل ہونے کے اعلان پر مبارکباد دی ہے۔ وزیر اعظم نے جنرل ہیڈ کوارٹرز میں کور سیل کے قیام کے آرمی چیف کے فیصلے کو بھی سراہا ہے اور وزیر اعظم نے کور سیل میں شامل سول اور ملٹری قیادت اور ٹیم کو مبارکباد بھی دی ہے۔ اس کے ساتھ ساتھ وزیر اعظم شہباز شریف کی جانب سے وفاقی وزیر خزانہ مفتاح اسماعیل اور وزیر مملکت دینا ربانی گھر کو بھی ٹیلی فون کیا گیا ہے اور ان کو بھی خراج تحسین بھی پیش کیا ان کی ٹیم کو اور شاباش بھی دی گئی ہے۔ اس کے علاوہ آج وزیر اعظم شہباز شریف نے وزیر خارجہ بلاول بھٹو زرداری کو بھی ٹیلی فون کیا۔ فیٹف کی گرے لسٹ سے پاکستان کا نام نکلنے کے عمل پر جو کوششیں کی گئی ہیں حکومت کی جانب سے، سول اور عسکری قیادت کی جانب سے، تمام لوگوں کو جو ہے وہ ٹیلی فونک رابطہ کیا گیا ہے اور ان کو مبارکباد بھی دی گئی ہے اور نیک خواہشات کا اظہار بھی کیا گیا ہے پاکستان کے لیے۔ اب آرمی چیف جنرل قمر جاوید باجوہ سے بھی ٹیلی فونک رابطہ ہوا ہے جس میں گرے لسٹ سے متعلق جو شرائط مکمل ہونے پر اور اعلان کے حوالے سے جو مبارکباد جو ہے وہ دی گئی ہے۔ جی یقیناً خوشی اور فخر کا یہ موقع ہے۔ بہت شکریہ یاسر ملک، ہمیں اپڈیٹ کر رہے تھے۔ وزیر اعلیٰ سندھ سید مراد علی شاہ سے ایڈیشنل آئی جی کراچی جاوید اوڈھو نے ملاقات کی۔ این اے 240 کے ضمنی انتخاب میں فائرنگ اور شہری کے قتل میں ملوث ملزمان کے خلاف سخت کارروائی کی ہدایت کی گئی۔ وزیر اعلیٰ سندھ مراد علی شاہ کا کہنا ہے کہ وہ شہر کا امن و امان خراب کرنے کی اجازت نہیں دیں گے۔ یہ امن بڑی قربانیوں کے بعد بحال ہوا ہے۔ ضمنی انتخابات کے دوران فائرنگ اور شہری کو قتل کرنے والے ملزموں کے خلاف سخت کارروائی کی جائے۔ تمام اضلاع میں پیٹرولنگ اور انٹیلیجنس کے کام میں بہتری لائی جائے۔